दाई, पाँव परत हँव। अबे साले। पाँव परत हँव। बने, बने। हाँ? बने, बने हँव। बता ना, राजकुमार जूठा हे का? हाँ, अब तो रिमोट किसे बहुत दिखा दो। ए, छी। ये भी मेरी गलती है। नहीं भाई, मेरी गलती। आ, ले ना पप्पी, ले ना। ले ना। अबे साले। जोहार, राम राम संगवारी हो, आज के मोर नया वीडियो में आप मन के फिर स्वागत हे। तो संगवारी हो, मोर वीडियो में बने रहिहा। और संगवारी हो, हमन जाने वाले हन आज मार्केट, काबर कि हमर घर एक छोटे से बच्चा होए हे नोनी, तो ओखर, का बोलथे, आज खाना पीना हे शायद तक के, तो ओखर बर मार्केट वगैरह जाबो। तो हमन दे गाड़ी में जाबो, देख सकत हो, ये गाड़ी में जाबो हमन ह मार्केट में। बने रहिहा, और फिर मार्केट में हमन निकले के बाद फिर आप मन ला मिलथन। संगवारी हो, देख सकत हो, हमर रास्ता हन और हमन निकलने वाला हन। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। जैसे हमन पहुँच गए मुंगेली, आप मन दिखात हन, मैं देख सकत हो, और हमन मुंगेली के चौक पहुँच गए हन और बने रहे वीडियो में। और मार्केट पहुँचे के बाद आप मन ला फिर मिलथन हमन ह। अरे हो, हमन पहुँच गए गुल्ला कलेला टॉयज जोन में, देख सकत शाबाश। हो, जो मिष्ठान भंडार के जस्ट सामने हे और हमन जाथन अंदर और देख सकत हो, ये पूरा टॉयज वाले मतलब कि सामान वगैरह हे, चप्पल हमन यहाँ पास रखथन और हमन घुस गए अंदर और देख सकत हो, भाई भी बैठे हे और ये हरे पूरा भैया मन की दुकान और वो मोर बड़े भैया हे मतलब कि तो बनी रहे वीडियो में। और आप मन ला दिखात हन मैं ह सब चीज ला, देख सकत हो एदे। और हमन लेबो गुल्लक, और गुल्लक लेके बाद फिर आप मन ला मिलत हन। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हरे गुल्लक, ये दे, और दिखात हे भैया ह दूसरा वाले। तो ये दूसरा वाले। 1 लाख के मांगो। तो ऐसे गुल्लक दिखा दे, 5-6 करोड़ म आ जाए। 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। देख सकत हो, सामने तीन प्रकार के गुल्लक हे और चौथा हे बा। तो ये हरे घर वाले छोटे से टॉयज, मतलब कि बच्चा मन के लिए, देख सकत हो। और ये हरे, तो ये सब म के मोला खाली दे पसंद आहे। और ये हरे लगभग 340 रुपये ऐसे कुछ के हरे। और बनी रहे वीडियो में। और देख सकत हो, पूरा आप मन ला दिखात हूँ। और जेन सामान लेना हे ना, तो टॉयज जोन और मिष्ठान भंडार के जस्ट सामने वहाँ। और देख सकत हो, पूरा ये चीज हवय, मतलब कि टॉयज के सामान, बर्थडे वगैरह, छोटे छोटे बच्चे मन के लिए। तो आप मन देख सकत हो एदे। और भैया दिखात हे, कस्टमर आहे तेन मन ला, दूसरा लेके आज कंपास वगैरह, बॉक्स वगैरह होही मोर ख्याल से। तो देख सकत हो। और ये दे, और आप मन ला चला बाहर लेके जात हूँ मैं, तो बाहर जैसे बर्थडे वगैरह गिफ्ट होथे ना, तो छोटे छोटे बच्चे मन ला देथे, तो इसने वाला देख सकत हो, सामने रखे हुए हे और वो पास भी रखे हुए हे। और सामने हवय बजरंग बली के मंदिर, और ओखर बाद ऊपर में देख सकत हव रूपा सरगम, ऐसे कुछ आए हवय। तो ओखर जस्ट सामने में, अंदर में हवय। और ये मा आप मन ला भगवान वगैरह भी मिल जाही, देख सकत हव एदे, भगवान वगैरह भी मिल जाही एदे आप मन ला। और मतलब यहाँ मतलब कुछ भी सामान है ना, वो सब चीज़ मिल जाही आप मन ला। और सामने देख सकत हव बैग वगैरह भी लगे रखे। और यहाँ बहुत ज़्यादा अच्छा खासा भीड़ भी रहिथे। तो संगवारी हो, शॉप के नंबर आप मन के डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही। 5 minutes later. सामान सबटा पूरा लेवा गे और हमन जाबो घर। और देख सकत हो बड़े बाबू भी आ गए हे और हमर बाइक हे और हमन जाबो घर। तो बने रहे वीडियो में, फिर घर में आप मन ला मिलथन हमन। 2 hours later. अरे वो, मैं नमकीन उमकीन खा के बाहर तरफ घूमे लागे हूँ और बने रहे वीडियो में, और हो सकी तो आप मन ला करम मैं मिलता हूँ। The next day. संगवारी हो, आज हरे दूसरा दिन और सुबह के 9 बज के 40 मिनट होथे। और संगवारी हो, मैं तो अभी सो के उठे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा नींद लगत रहिस हे, तो सो के उठे हूँ और आप मन ला चलो ऊपर लेके चलत हूँ। और आज हमर घर खाना वाना नहीं बने हे, काबर कि कल हमन सामान ले गे रहेन, सब्जी वगैरह ले गे रहेन ना, तो आज बड़े बाबू मन घर बने खाना वाना, काबर कि नोनी होए हे। तो संगवारी हो, आज छट्ठी नहीं करत हवय और मैं आप मन ला सामने लेके चलत हूँ, काबर कि सब मतलब कि जितना घर मन हे, उनके मतलब कि बाइक होते चलत, काबर कि नहीं करिस। और देख सकत हव, इमन दल के दल खड़े हवय, ये दे, देख सकत हव, ये दे, देख सकत हव, आयुष हवय, ये दे। का खात हस रे? अबे साले। दिखा तो किसने हे, दे महू ला, दे ना। दे ना, बहुत दे ना, दे ना। तो संगवारी हो, ये काव्यांश हे, एकदम बहुत ज़्यादा खपथे हे, बात ला कुछ ला मानबे नहीं करे। तो का फूल हे दिखा, का धले छे रे? कैसन करिया गे छे एकदम से रे। काबर कि खाना पीना सब हमर उहे बनत हवय। तो मैं लेके चला गेन खाना बनाते ला, देख सकत हव चावल और बनत हे और मुनगा सब्जी ह, और अंदर में सब्जी उब्जी बनत। का सब्जी? हमर घर वो भांटा, अउ का का, पाँच छह प्रकार के बना संगवारी हो। चना, आलू, बैगन। तो बने रहिए वीडियो में, ओकर बाद फिर आप मन ला मिलथन और मैं नहा हूँ, फिर तैयार हो, फिर मिलता हूँ आप मन ला। ए मानिया, मानिया, ए वो राजकुमार कोन हे, बता तो। बता ना, बता ना। मानिया, बता ना, बता ना, राजकुमार जूठा हे का? हाँ, अब तो रिमोट कइसे बोहात, देखा तो। ए, छी। रिमोट बोहात हे। तो संगवारी हो, ये मन वीडियो बनात हो, देखत हो, देख कइसे निकालत हो। आ ये दे छोटे कन देख सकत हो, भतीजा हे, अउ ये मन सब लादी के लादा होत हे। गिर जा रे, गिर जा, अरे गिर जा रे। ए मानिया, मानिया, देख ना मोर ला, मोर वीडियो ल देखथस? फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा। आए? तो संगवारी हो, ओकर रिमोट बोहात बहुत ज्यादा। अउ फुग्गा धरे सबो झन, अउ मन तो कुछ कुछ खावत हवय। अरे आप मन ला का बताऊं, अब लइका धरा दिस, मोला देख सकत हव, ये दू झन हे, ये झन नीचे में हे दे, ये नीचे में हे दे, अउ ये झन ऊपर में हे, देख सकत हव। अउ ये तीसरा, ये दे, तीसरा। कहाँ जाबे? कहाँ जाबे कन्नू? तो बुला संगवारी हो अपन दादी लो, हाँ, वो आयुष मन वो साइड गइस था, और जाते और मोहली के दे पीछे रिश्ता हो। तहू तहाँ का थे। दाई, वो, कहाँ पढ़त हो दाई? कहाँ पढ़त हो? बने, बने हो? हाँ? बने, बने हवा नहीं काय। नहीं हो? बता ना। तो वीडियो देखथे सब झन? देखथे? सब झन देखथे तो वीडियो? देखे? नहीं देखे हम। हाँ, आ ले ना पप्पी ले ना। हाँ, ले ना। अबे साले। ले ना। हाँ, दे ना। ले ना। आ ना, आ ना, कहाँ जाते? दे दे, दे दे, खाओ दे। तो संगवारी हो, देख सकत हो, दाई जात हवय, भग गए, भग गए, और देख के तो बने रहे वीडियो में, और देख सकत हो कहाँ जाते। खाई ले ना मारो, खाई ले ना, और देख नोनी के देते। अब मोर ले ना, मोर ले, मोर ले, मोर ले ना। मोर ले ना वो। हैं? मोर ले ना, मोर ले ना। ले ना। तो संगवारी हो, भाग के वो देख सकत हो, नहीं लेते। A few moments later. तो भाई लोग, हम लोग हो गए नहा खोर के पूरा रेडी और हम जाबो अभी लड़की ला पहुँचा ले स्कूल, और जो कि थोड़ा टाइम हो गया, आज हर टेस्ट तो टाइम हो गया और हम जाबो स्कूल, ओकर बाद फिर हम जाबो कॉलेज, बहन ला हमरा ला, और फिर बने रहे वीडियो में, फिर दिखा दो मन ला। तो देख सकत हो, हम पहुँच गए घर घर और पूरा देख सकत हो तैयार होके वो अंदर में है, रितु भी तैयार होगे, प्रीति भी होगे। तो संगवारी हो, हम रितु छोड़ के देख सकत हो हवा डलात हो पेट्रोल टंकी आके, और रितु पास खड़े हुए और सब देख सकत हो पेट्रोल टंकी श्री श्री फ्यूल्स, और हमरे पास आके हवा डलवा लेन, फिर जाबो। तो बने रहे वीडियो में, कॉलेज ले जाबो फिर। कॉलेज में मैं छोड़ के, मैं निकल गए और मतलब छोड़ दे मैं और हम जाबो घर, तो फिर बने रहिए। और हो सके तो मैं अभी महावीर बर्तन दुकान, जहाँ देख लो बर्तन दुकान में कुछ खाए है भाई, जबकि बर्तन दुकान में भी खाए हम, बर्तन दुकान में बोलते हो, लेकिन संगवारी हो, हमन पहुँच गए हैं महावीर मेटल्स, देख सकत हो, वो जो सामने रखे हुए हैं और हमन जाथन दुकान अंदर, तो चप्पल हमन एक बार उतार देथन, अंदर दुकानदार हो, तो भैया फोन वगैरह में बात कर देख सकत हो, और ये भाई बोल के गे रहे मैं कि आत हो तो लेके जाने से बोल के, ये भाई निकाली, फिर आप मन दिखात हूँ मैं। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन ह ये पेटी ले हैं, छोटे वाले पेटी, देख सकत हो, ये ला ले हैं, और ये ला ना लेके ओला ले हैं। तो संगवारी हो, आप मन बताएं कि काची बर ले हम, तो वीडियो में बने रहे लास्ट में, तो आप मन बतात हूँ मैं। अच्छे तो कराबो। संगवारी हो, देख सकत हो कि भाई ह गुल्लक बनात हे ओला, और मैं ह ले हूँ ओला गुल्लक बर, काबर के पुराना वाला जो लेके रखे रहे हैं। देख सकत हो, मोर गुल्ला हो गए रेडी, देख सकत हो, गुल्ला बनवाए हे ला, और जो दुकान में ले गए ना, टॉयज वाले दुकान में गए हैं, वो लॉन्ग टाइम के लिए नहीं चल पाती, एकर कारण मैं एला बनवाए हम। तो देख सकत हो, गुल्लक बन के पूरा रेडी हो गए, और भाई ताला वाला देथे, ताला दे, फिर मैं निकल है यहाँ से, फिर बने रहे वीडियो में, फिर आप मन ला आगे चल के बताहा कि का कारण हुआ है, ओमा काम कर रही थे, तो बताहा आप मन ला। A few moments later. तो जैसे कि देख सकत हो संगवारी हो, हमन आ गेन घर और घर में आ गेन और देख सकत हो मोर धान पेटी है और जो कि गुल्लक बनने वाला है और मैं आप मन बताए था, जैसे कि वीडियो में आप मन देखत हो कि वो वाले जो गुल्लक रहिस हवय, तेन म मतलब कि प्लाई वाले रहिस हे, और जब कि खराब होती, मतलब ज़्यादा टाइम के लिए नहीं रहितिस ओहा, तो मैं ह ये वाले लेके आया हूँ। तो संगवारी हो, वीडियो बहुत लंबा हो जाही, मिलथन नए वीडियो में, तब तक ले जय जोहार, राम राम संगवारी हो। दादा।